नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै में ते मेरे सैहयोगी शमी धमीर होर हाजर न। अस दोनें कोशट करने होन्ने कि तुं'दे कन्नै 8:30 बजे मलाटी करचै, किश गल्लबातां करचै, किश अपने दिला दी सनाचै, किश तुं'दे दिला दी सुनचै। शमी होर कदें कोई क्हानियां लेई आंदे न, कदें कोई किस्से लेई आंदे न, क्योंकि एह् वक्त लाइव सैशन रक्खने दा तां ऐ कि जिस चाल्ली कन्नै अस इक दूए कन्नै गल्लबात करने होन्ने, दर्शक साढ़े कन्नै गल्लबात करदे, ते सारें कोला इंपॉर्टेंट शमी जी सानूं प्यार दिंदे न, ते उस्सै प्यार गी मद्देनजर रखदे होए जिस बेल्ले दा प्रोग्राम ऐ, उस्सै बेल्ले दा इक शब्द जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै रलदा मिलदा अज्ज अ'ऊं लेआंदा ऐ। शब्द ऐ संझै। ते जिस चाल्ली कन्नै एह्दी प्रस्तुति होग ते जिस चाल्ली कन्नै एह्दे उप्पर कोई क्हानी जे तुस बनाई सकदे ओ ते जां है, ते साढ़े दर्शकें गी समझाई देओ कि संझा कुसी गलांदे न ते किस चाल्ली कन्नै एह्दा जेह्ड़ा एह् कीता जंदा ऐ। ते गल्ल करचो जेकर एह् ग्राएं पिंडें च, ते अजें बी ग्राएं च एह्दा इस्तेमाल होआ करदा ऐ, क्योंकि में आपूं ग्रां थमां बिलोंग करनी ते अज्ज बी। ते तुं'दे अग्गें गुजारिश ऐ कि तुस एटलीस्ट इस शब्द दा जेह्ड़ा उपयोग ऐ, सानूं करियै दस्सो ते एह्दे थमां रलदी मिलदी कोई क्हानी ऐ जेह्ड़ी, ओह् बी सानूं सनाई देओ। सभनें थमां पैह्लें प्रियंका जी, तुसें गी जय डुग्गर ते साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर। और स्पैशल जिंदा तुसें नांऽ लेआ साढ़े दर्शक, की जे एह् साढ़े दर्शक नेईं न, एह् साढ़े इक किस्म दे ना, ओह् गलांदे न कि पावर न, एह् असेंगी बूस्ट करदे न। जेकर एह् दिक्खो, असें जेल्लै दोनें जने प्रोग्राम सोचियै शुरुआत कीती ही ते असें कीता हा कि शब्दें दा ऑपरेशन करगे। असें सोचेआ हा 2-2.5 मिंट दा अस रोज इक प्रोग्राम करेआ करगे, साढ़ी सोच एह् ही। पर जिसलै असें लोकें दा रिस्पांस ते फिर गल्लें दा तड़का बी लग्गना शुरू होई गेआ बिच बिच, ते लोकें जेह्ड़े साढ़े कन्नै मिलना शुरू होई गे, साढ़ा प्रोग्राम दिक्खना शुरू होई गे, ते खबरै साढ़ा एह् प्रोग्राम 2 मिंट दी बजाए कदें कदें असें 15 मिंट बी टपाई सुट्टने आं कि एह् प्रोग्राम लोकें दा ऐ। प्रोग्राम शुरू करने से पैह्लें पैह्लें मिगी प्रियंका जी एह् दस्सो, ठीक ऐ, रातीं दे 9:30, 8:30 होआ 'रदे न, मिगी लग्गा दा एह् बडलै कोई जल्दी ते निं कीती दी ऐ, जल्दी उट्ठी गेदियां तुस? हां जी, हां जी, बिल्कुल। एह् तुं'दी अक्खें च ना इ'यां नींदर नींदर आ दी ऐ ते इ'यै सोचियै तुसें सब्जैक्ट बी जेह्ड़ा अज्ज दा शब्द ऐ ना, ओह् बी तुसें उ'ऐ चुनेआ, मिगी लगदा नींदरें च गै चुनेआ लभदा संझा। बड़ा शैल शब्द ऐ। में गल्ल ठीक आखा दा जां नेईं, पैह्लें तुस एह् जवाब दे देओ। क्योंकि शमी जी गल्ल करचो ते मेरी आदत ऐ नेरनै उट्ठने दी, ते नेरनै उट्ठियै थोह्ड़े सैर सपाटे पर जाने दी, क्योंकि जिसलै शरीरा दी तंदरुस्ती होऐ ते दिमागा दी तंदरुस्ती बी होंदी ते कम्म च बी ओह् चुस्ती सफुर्ती जेह्ड़ी दिक्खने गी थ्होंदी ऐ। पर तुसें गैस करी लेआ, क्योंकि इस बेल्ले तक्कर दफ्तर बैठियै कम्म करना ते कुतै ना कुतै थकावट ऐ जेह्ड़ी, ओह् कुतै ना कुतै तुसें गी मेरे चेहरे थमां लब्भा करदी ऐ, ताइयें तुसें गैस जेह्ड़ा ओह् स्हेई लाई लेआ। बड़ी शैल गल्ल ऐ तुं'दी, बड़ी अच्छी सोच ऐ और होना बी चाहिदा, की जे जेह्ड़ा शरीर असेंगी इन्नी खूबसूरती दिंदा, इन्नी एक्टिव दिंदा, इन्ना लोकें कन्नै मिल मलान दिंदा, उस शरीर दे बारे बी असें सोचना चाहिदा। बडलै कम से कम अद्धा घैंटा ते संझे अद्धा घैंटा जरूरी ऐ कि अपने शरीर गी बी देओ तुस, एह्दे आस्तै बी बेह्ल कड्ढो ते एह्दे आस्तै बी फुर्सत कड्ढो ते इसी बी थोह्ड़ी जेही बाह्र दी हवा लवाओ ते तां कि एह् तुसें गी होर बूस्ट करे, तुसें गी होर अग्गें खुश रक्खे। गल्ल करा दे करचो, ठीक ऐ नी, तुस करचो बोलते, अस करचे बोलते। दिक्खो, है नी, ओह् गल्ल ते मतलब ते उ'ऐ ऐ कि प्रियंका जी, स्यारी ब्यारी च गै फर्क होई जंदा। अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ संझे, मिगी चेता आई गेआ एह्दे कन्नै, तुस आखदे ना क्हानी, फिर ओह् क्हानी की निं होए? दूरदर्शन दा इक प्रोजैक्ट हा रामनगर, अस कोई 1-1.5 म्हीना असें उत्थै रेह्, ते बस ओह् संझे केह् हा कि उत्थै इक रामनगर पुलिस स्टेशन, उत्थै तरबेआन कलवंता इक जगह ऐ, बड़ी बड़ी अच्छी जगह ऐ। जेकर तुस उत्थै जाओ ना, ते तुसें इ'यां लग्गेगा खबरै तुस स्विट्जरलैंड पुज्जी गे। बड़ी ताजी हवा, ठंडी हवा। अच्छा, उत्थै इक ओह् हा कि इस वक्त बरखा होनी गै होनी, जो मर्जी करी लैओ। ओह् असें केह् कीता, इक गाना शुरुआत कीता हा शूटिंग आस्तै, ओह्दा गाना हा, "जम्मू दिया ढक्किया बरखा लगी तो तारे पवा दे पल।" मतलब, ओह् गाना असें 4 दिन च ना, बरखा लग्गी, फ्ही बरखा बंद होई जंदी ही, 10 मिंट गै आंदी ही, फिर ओह् गाना उत्थै रोकी दिंदे हे। आना कल इन्ने बजे, जि'यां बजदे हे ना 3, 3:15, ओह् बई त्यार होई जाओ, जि'यां खड़ोना बरखा आनी, चलो अगला अंतरा कड्ढी लैना। ते फ्ही असें इक गाना जेह्ड़ा मेरे उप्पर फरमाया गेआ हा, ओह् कुड़ी गांदी ऐ, "संझां होइयां, संझां होइयां, पखेरू घरी आई गे, संझां होइयां।" मतलब दिक्खो, संझां होइयां, पखेरू बी घर आई गे न। ते मेरा जेह्ड़ा दिलै दा डोला जानी ऐ, जानू ऐ, ओह् निं आया। मतलब ओह् अपने प्रेमी गी चेता करदी ऐ भी पक्षी उड़दे उड़दे बी संझां पेई गे न। एह् संझां दा थोह्ड़ा इ'यां तुस आखदे ना, स्टोरी बनाइयै दस्सनी पौंदी ऐ। संझा दा मतलब होंदा शामीं। बडले होई गेआ सवेरे ते संझा होई गेआ शामीं। जि'यां, हां, जि'यां तुस बडले दी सैर करदे ओ नी, इ'यां संझे दी सैर बी बड़ी जरूरी ऐ। कम से कम अद्धा घैंटा अपने शरीर गी देना चाहिदा। ते एह् जेह्ड़ा अज्ज दा जेह्ड़ा शब्द हा, बड़ा शैल तुसें सुनेआ, की जे तुसें नींदर लग्गी दी ही ते ओह् तुसें आखेआ संझां होई गेइयां न ते काफी समें होई गेआ ते हून सौने दा वक्त होआ। खबरै डिनर कीता तुसें जां नेईं कीता, पर डिनर करियै सोएओ, एह् चेता रक्खियो कि जान है तो जहान है। ठीक ऐ जी, बिल्कुल। शमी जी, गल्लें बातें च तुसें जेह्ड़ी ऐ थकान ते भुलाई दित्ती ऐ, पर कुतै ना कुतै तुसें नींदर बी डुआई दित्ती ऐ। ते साढ़े जिन्ने बी दर्शक इस बेल्लै सानूं दिक्खा करदे न, उं'दा में इक बारी परतियै धन्नवाद करना चाह्ङ, क्योंकि शमी जी, में जे करियै ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करां, ते अज्ज कोला किश वक्त पैह्ले असें शुरुआत कीता हा चंद व्यूअर्स कन्नै, ते अज्ज इस एकले प्रोग्राम गी चलाना ना मेरे बस दा कम्म ऐ ते ना तुं'दे बस दा कम्म ऐ। एह् कट्ठ होइयै चलने आह्ला कम्म ऐ, जिसी बड़ा सारा प्यार ऐ जेह्ड़ा दर्शकें गी थ्होआ करदा ऐ। ते बिल्कुल, एह् इक टीम वर्क ऐ जिसी अस लेइयै चला करने। ते जिस चाल्ली कन्नै शमी जी बार-बार गलांदे न कि गुलिस्तान डोगरी खबरें दी इक कोश्ट होंदी ऐ कि तुं'दे तगर ऐसा जेह्ड़ा इक क्रिएटिव आइडिया जां फ्ही किश ऐसी सांस्कृतिक धरोहर जां कल्चर थमां संबंधित धरोहर जां फिर खान-पान, वेशभूषा, हर चाल्ली दी डुग्गर संप्रदाय गी रक्खने दा इक प्रयास करचै। ते में ते शमी होरें भाशा थमां शुरू कीते दा ऐ, लेकिन फ्ही बी कुतै ना कुतै शमी हुंदा एह्दे च बड़ा बड्डा योगदान ऐ, जिसी भुलाया नेईं जाई सकदा, क्योंकि मेजबान होना ते मेजबानी कराना कुतै ना कुतै सौखा होई जंदा, लेकिन जेह्ड़ा रोल शमी जी अदा करा करदे न, एह् बिल्कुल कठिन बी ऐ ते कुतै ना कुतै जेह्ड़ी रोज नमीं-नमीं क्हानी तुप्पियै लेआना, एह् ओह्दे कोला बी ज्यादा कठिन ऐ। ते फ्ही बी शमी जी, कदें-कदें सानूं अपनी निजी जिंदगी च वक्त कड्ढियै अपने सगे सरबंधियें गी जां फ्ही अपने कलीग्स गी संझा पौंदे-पौंदे अपने पूरे दिनचर्या दा धन्नवाद जरूर गलाई देना चाहिदा, क्योंकि जिस चाल्ली कन्नै अज्ज में तुसें गी धन्नवाद गलानी इस प्रोग्राम आस्तै, क्योंकि कुतै ना कुतै इक योगदान तुं'दा बी ऐ जेह्ड़ा इस प्रोग्राम गी इफेक्टिव बनाने च बड़ी ज्यादा मदद ऐ जेह्ड़ी ओह् करा करदा ऐ। ते प्रियंका जी, जि'यां तुसें आखेआ ना कि एह् हत्थें कन्नै हत्थ होंदा ऐ, और अस लोकें दे, चलो, अस दिक्खो, गल्ल करनी ऐ सच्ची, जेकर अस तां भाई नौकरी करा दे आं, पर एह् जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़े स्हेई चला 'रदे ना, एह् जेह्ड़े विशाल गुप्ता होर न, सुल्तानपुरी होर न, एह् जेह्ड़े प्रेम कुमार शर्मा होई गे। दमीर होर न, उं'दे मैसेज आंदे न, सौरभ तुल्ली होर न, अपने लवली सैगल होर न, हिमाचल दे बी बड़े लोक न, हिमाचल दे लोक न। पर दिक्खो, एह् उं'दी बजह कन्नै ऐ। असें ते चलो अपना फर्ज नभाया, पर एह् लोक जिसलै असेंगी, साढ़ा प्रोग्राम गी ओह् तारीफ करदे न ते असेंगी बूस्ट मिलदा, असें होर कोशट होंदी ऐ साढ़ी। की के अज्ज जि'यां गलाया कि असें 2-2.5 मिंट दा गै शुरुआत कीती ही कि 2-2.5 मिंट इक शब्द उप्पर ऑपरेशन करी लेआ करगे, पर करदे, करदे, करदे एह् साढ़ा प्रोग्राम एल्लै सभनें थमां बधिया प्रोग्राम साढ़ा जा दा। उ'आं ते साढ़े प्रोग्राम सारे इक तो इक उप्पर ऐ, की के जेके मीडिया हाउस दी जेह्ड़ी कारगुजारी ऐ ना, कि हर माध्यम, जि'यां गुलिस्तान चैनल, हर किस्म दे, कश्मीरी ऐ, हिमाचल ऐ, मध्य प्रदेश ऐ, छत्तीसगढ़ ऐ जां एमपी ऐ, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा जेके 24x7 ऐ, एह् जेके मीडिया दे सारे चैनल न। ते ओह्दे कन्नै गै असेंगी बड़ी खुशी होंदी ऐ, असेंगी बड़ा खुशी होई दी ऐ। अस उदूं दा तन मन कन्नै लग्गे दे आं, जदूं दा गुलिस्तान डोगरी चैनल होए दा ना। ते प्रियंका जी, तुं'दे चेहरे पर बी दिक्खो, करदे ते अस पैह्ले बी ऐ हे, पर जदूं एह् पर्टिकुलर चैनल कन्नै, जेके मीडिया दा thank U, जि'नें एह् गुलिस्तान डोगरी चैनल गी, असेंगी बी बिच इक नाचीज होने दा मौका दित्ता ते अस बी दर्शकें कन्नै जुड़ने आं ते दर्शकें दे व्यू असेंगी जुड़दे न ते अस इक दूए कन्नै, एह् ऐ कि एह् पुल दा ओह् ऐ कि इक सिरे पर तुस बैठी दियां, इक सिरे पर अ'ऊं बैठे दा, ते जेह्ड़ा पुल ऐ, एह् साढ़े जेह्ड़े दर्शक न, ते जेकर एह् निं होङन ते ओह् फिर अरवार पार होना बड़ा मुश्कल होई जंदा। क्या बात है, बिल्कुल शमी जी। ते इस्सै बेल्लै हून वक्त जेह्ड़ा ऐ इशारे मारा करदा ऐ, घड़ी बी इशारे मारा करदी ऐ ते सानूं सना करदी ऐ कि हून चली पवो, नींदर बी I दी ऐ। संझा जेह्ड़ी ऐ, नींदर बी I दी, संझा पौंदे पौंदे हून रात होई जानी ऐ। 9 बजे। ते कुतै ना कुतै, 10 मिंट उप्पर होई गे। हां, जी बिल्कुल, ते तुं'दा मता मता शुक्रिया शमी जी, ते दर्शकें दा बी में मता मता शुक्रिया अदा करगी। ते कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करने आस्तै हाजिर होई जागी। जय भारत। जय डुग्गर, जय मां बोली।